स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना 1 लाख का लांगा फुल वीडियो सॉन्ग सोनी म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर गए रहे, जौना के 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकीले। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना कूद जइह कोरा में फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा व अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना तेरी शादी मेरी शादी फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह व कविता यादव के ओर से, जिनकर गाना ले लो मैक्सी माजा दी गर्मिया में फुल वीडियो सॉन्ग इन म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर गए रहे, जौना के 89 मिलियन यानी 8 करोड़ 90 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा और उम्मीद बा कि गाना जल्द ही 100 मिलियन यानी 10 करोड़ के क्लब में शामिल हो जाई। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना गमछा चैलेंज फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर गई रहे, जौना के 1 मिलियन यानी 10 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकीले। छठा खबर निकल के आ रहा बा अभिनेता यश मिश्रा व अभिनेत्री निधि झा लुलिया के ओर से, जिनकर फिल्म शंकर के एगो नया लुक सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर दिया गई बा, जौना के आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। तो कमेंट में बताएं कि आप सभी के लुक कैसन लागल। सातवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना नचनिया भातार फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर गए रहे, जौना के दर्शक लोग खूब पसंद कर रहा बाड़े और ये गाना के अब तक 1 मिलियन यानी 10 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, कमेंट करी, वीडियो के शेयर करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी। हम आप सब खातिर रोज ऐसे वीडियो लेके आवत रहब।